पाकिस्तान तरीक़े इंसाफ़ जे लांग मार्च में हथियारबंद ग्रुपनि जी शुमूलियत जो ख़शो आहे हुकूमत खे उन हवाले सां रिपोर्ट मिली वई आहे ज़रियनि मूजिबि लांग मार्च में इश्तिहारी ऐं ॾोहारी अनसरनि जी शमूलियत जा इतलाउ मिलिया आहिनि लांग मार्च में तक़रीबी अनसरनि जी मौजूदगी अमन अमान जो संगीन मसलो पैदा करे सघे थी जो चवणु आहे त अली अमीन गंडापुर शहरया आफ़रीदी ऐं क़ासिम सूरी गेंग जी अॻुवाणी करे रहिया आहिनि ज़रियनि मूजिबि पंजाब जे वॾे वज़ीर जे आफ़िस खे ॾोहारी अनसरनि जी सहूलियत लाइ इस्तेमालु कयो पियो वञे पंजाब जे सरपरस्तीअ में अमूनामा जी सूरत हाल खे कंट्रोल में रखण में ॾुखियायूं पेश अची सघनि थियूं जो इहो बि चवणु आहे त गुजरात मां हथियार बंदि ग्रुपनि आमद जो ख़तरो आहे लाहौर जे ॾूरहान इलाइक़नि अटक पिशावर गुजरगढ़ ऐं में दहशतगदद तनज़ीमूं उन सूरत हाल जो, जो फ़ाइदो वठी